ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। शिक्षा विभाग ह स्पेशल एजुकेटर के पद म चयन परीक्षा के बजाय मेरिट के आधार म सीधी भर्ती करही। मंत्रिपरिषद ह लीस निर्णय। शहर ल स्वच्छ अउ सुंदर बनाए बर प्रदेश के 14 नगरीय निकाय मन के बीच समझौता ज्ञापन ऊपर हस्ताक्षर करे गे हे। अउ छत्तीसगढ़ समेत देश भर म आज दुर्गा अष्टमी श्रद्धा अउ धार्मिक उल्लास के संग मनाए जात हे। अब समाचार विस्तार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अध्यक्षता म आज मंत्रालय म होए राज्य मंत्रिपरिषद के बइठका म कई ठन महत्वपूर्ण निर्णय ले गिस। बइठका म ले गे फइसला मन के जानकारी देवत हुए उप मुख्यमंत्री अरुण साव ह बतइन कि मंत्रिपरिषद ह स्कूल शिक्षा विभाग के भर्ती नियम ल शिथिल करत हुए स्पेशल एजुकेटर के पद म सीधी भर्ती चयन परीक्षा के स्थान म एक बार मेरिट के आधार म करे के अनुमोदन करे हे। एखर तहत वित्त विभाग ह राज्य म 100 स्पेशल एजुकेटर के भर्ती के अनुमति दे हे। बइठका म शासकीय सेवक मन ल अल्पावधि ऋण उपलब्ध कराए के संबंध म बैंक अउ वित्तीय संस्थान मन ले प्रस्ताव प्राप्त करे के घलो निर्णय ले गे हे। उहें, दिव्यांगजन मन ल राष्ट्रीय दिव्यांगजन वित्त अउ विकास निगम के 24 करोड़ 50 लाख रुपया ले जादा के बकाया ऋण राशि एकमुश्त वापस करे जाए के निर्णय ले गे हे। मंत्रिपरिषद ह मुख्य सचिव पद ले सेवानिवृत्त होवइया 1989 बैच के भारतीय प्रशासनिक सेवा के अधिकारी अमिताभ जैन ल विदाई दीन। उहें, नवनियुक्त मुख्य सचिव विकास शील के स्वागत घलो करीन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन के सरकार ह देश म सुशासन के एक नवा मॉडल पेश करे हे। श्री मोदी ह भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन ले नवा वस्तु अउ सेवा कर सुधार मन के लाभ आम नागरिक तक पहुंचाए के आग्रह करीन। प्रधानमंत्री ह काली दिल्ली म दीनदयाल उपाध्याय मार्ग म नवनिर्मित दिल्ली प्रदेश भाजपा कार्यालय के उद्घाटन करत हुए ये बात ल किहीन। श्री मोदी ह किहीन कि जेन राज्य मन म भाजपा विपक्ष म हे, उहां जीएसटी म कटौती के लाभ जनता तक पहुंचाए बर सरकार ल जवाबदेह बनाना चाही। शहर ल स्वच्छ अउ सुंदर बनाए बर प्रदेश के 14 नगरीय निकाय मन के बीच समझौता ज्ञापन ऊपर हस्ताक्षर करे गे हे। उप मुख्यमंत्री अरुण साव के मौजूदगी म नवा रायपुर म आयोजित कार्यक्रम म संबंधित नगरीय निकाय मन के महापौर, अध्यक्ष, आयुक्त अउ सीएमओ मन एमओयू म हस्ताक्षर करिन। ये कार्यक्रम म प्रदेश के सब्बो 192 नगरीय निकाय वर्चुअल रूप ले जुड़िन। ये अवसर म नगरीय प्रशासन विभाग डहार ले स्वच्छ शहर जोड़ी संवाद के आयोजन करे गिस। स्वच्छ शहर जोड़ी अभियान के तहत स्वच्छ भारत मिशन शहरी के अंतर्गत स्वच्छ सर्वेक्षण म उत्कृष्ट प्रदर्शन करइया शहर अपन अनुभव उन शहर मन ले साझा करही, जिखर प्रदर्शन स्वच्छ सर्वेक्षण म अपेक्षा के अनुरूप नइ रिहिस। एखर बर मेंटोर शहर अउ मेंटी शहर मन डहार ले एमओयू ऊपर हस्ताक्षर करे के संगे संग आगू के रोड मैप ऊपर चर्चा करे गिस। कार्यक्रम म उप मुख्यमंत्री ह आरडीएफ ट्रैकिंग पोर्टल, व्हाट्सएप चैटबॉट अउ स्वच्छता लीग के हिंदी टूलकिट लॉन्च करिन। कबीरधाम जिला के भोरमदेव सहकारी शक्कर कारखाना म अब गैर अंशधारी किसान मन ल घलो सदस्यता दे जाही। ये निर्णय ले सबो गन्ना किसान मन ल बराबरी के दर्जा मिलही अउ कारखाना के गन्ना आपूर्ति स्थिर अउ सुनिश्चित होही। भारतीय किसान संघ अउ दूसर संगठन मन डहार ले लंबा समय ले गैर अंशधारी किसान मन ल सदस्य बनाए के मांग करे जात रिहिस। प्रबंध संचालक मंडल ह किसान मन के ये मांग ल मानत हुए निर्णय ले हे कि अब भविष्य म गन्ना आपूर्ति करइया गैर अंशधारी किसान मन ल घलो कारखाना के सदस्यता दे जाही। किसान मन ये निर्णय के स्वागत करे हें अउ एला गन्ना उत्पादक मन बर नवा अध्याय बताए हें। सुनइया मन ल बता देन कि सेवा पर्व के तहत पाछू 11 बछर म रक्षा क्षेत्र म होए नवाचार मन ऊपर छत्तीसगढ़ राज्य सैनिक कल्याण बोर्ड के संचालक ब्रिगेडियर विवेक शर्मा के ले गे विशेष भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। ये कार्यक्रम के प्रसारण काली 1 अक्टूबर के बिहनिया 9 बजे करे जाही। ये कार्यक्रम अपलिंक म उपलब्ध रही अउ एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र रिले करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान के तहत बलौदाबाजार म स्वास्थ्य विभाग डहार ले स्वास्थ्य शिविर लगाए गिस। ये शिविर म करीब 1100 लोगन मन अपन स्वास्थ्य के जांच करिन। ये शिविर के विशेष बात ये रिहिस कि प्राथमिक स्वास्थ्य केंद्र स्तर म पहली बार अत्याधुनिक जांच सुविधा उपलब्ध कराए गिस, जेमा सोनोग्राफी, एक्सरे, फंडस कैमरा अउ फिजियोथेरेपी जइसे सेवा मन ला शामिल रिहिन। उहें, स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान के तहत मुंगेली म घलो स्वास्थ्य शिविर लगाए गिस। शिविर म जनजातीय क्षेत्र के 41 गांव के महिला मन के स्वास्थ्य परीक्षण कर उनला परामर्श दे गिस। एखर संगे संग 87 झन गर्भवती महिला मन के जांच कर उनला संतुलित आहार अउ आयरन फॉलिक एसिड के नियमित सेवन करे के संगे संग मितानिन मन के संपर्क म रेहे के सलाह दे गिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व म सरकार सेवा अउ सुशासन के मंत्र के आधार म परिवर्तन अउ प्रगति बर अथक प्रयास करत हे। सेवा पर्व म आज हम आप मन ल बताबो कि कइसे मोदी सरकार ह राष्ट्रीय शिक्षा नीति के माध्यम ले भारत बर एक आधुनिक, समावेशी अउ भविष्य बर तैयार शिक्षा प्रणाली के निर्माण करत हे। बछर 2020 म मोदी सरकार ह राष्ट्रीय शिक्षा नीति पेश करिन, जउन ह 34 बछर म पहिली अइसे नीति हरय, जेखर उद्देश्य भारत के शिक्षा प्रणाली म आमूलचूल परिवर्तन लाना अउ 21वीं सदी के आवश्यकता के अनुरूप बनाना हरय। राष्ट्रीय शिक्षा नीति, एनईपी, स्कूली अउ उच्च शिक्षा म व्यावसायिक अउ व्यावहारिक कौशल ल शामिल करके कौशल विकास ल मुख्यधारा के शिक्षा के संग एकीकृत करे ऊपर जोर देथे। एमा मध्य अउ माध्यमिक विद्यालय मन म प्रारंभिक अवस्था म व्यावसायिक शिक्षा ले परिचित कराए के आह्वान घलो करे गे हे। ये नीति ह बहुभाषावाद ल बढ़ावा दे ऊपर जोर देथे। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ी फिल्म बलिदानी राजा गुरु बालक दास ल छत्तीसगढ़ म कर मुक्त करे के घोषणा करे हे। काली रायपुर स्थित अंबुजा मॉल के सिनेमाघर म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह बलिदानी राजा गुरु बालक दास फिल्म देखिन। ये अवसर म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, कैबिनेट मंत्री गुरु खुशवंत साहेब सहित कई झन जनप्रतिनिधि उपस्थित रिहिन। ये मौका म श्री साय ह किहिन कि ये फिल्म साहस अउ शौर्य के अनुपम गाथा हरय। ओमन किहिन कि ये फिल्म छत्तीसगढ़ के स्वतंत्रता संग्राम म भूमिका, राज्य के समृद्ध संस्कृति, सामाजिक सद्भाव, अंग्रेज मन के खिलाफ संघर्ष अउ जीवन के सहजता ल बड़ सुंदर ढंग ले प्रस्तुत करत हे। छत्तीसगढ़ समेत देश भर म आज दुर्गा अष्टमी श्रद्धा अउ धार्मिक उल्लास के संग मनाए जात हे। आज के दिन महागौरी के रूप म मां शक्ति के उपासना करे जात हे। राजधानी रायपुर समेत प्रदेश के अलग-अलग शक्तिपीठ अउ मंदिर मन म आज हवन पूजन के विशेष कार्यक्रम आयोजित करे जात हे। मंदिर अउ दुर्गा उत्सव समिति के संगे संग उपवास रखइया श्रद्धालु मन कन्या भोज घलो करेन। इही बीच मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह पाछू रथिया रायपुर के अलग-अलग गरबा समारोह म शामिल होइन। ओमन देवी दर्शन कर प्रदेश के सुख समृद्धि अउ खुशहाली के कामना करिन। ये अवसर म श्री साय ह प्रदेशवासी मन ल शारदीय नवरात्र के शुभकामना देवत हुए किहिन कि नवरात्रि उत्साह, उमंग अउ सद्भावना बढ़ाए के परब हरय। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। शिक्षा विभाग ह प्रदेश स्पेशल एजुकेटर के पद म चयन परीक्षा के बजाय मेरिट के आधार म सीधी भर्ती करही, मंत्रिपरिषद ह लीस निर्णय। शहर ल स्वच्छ अउ सुंदर बनाए बर प्रदेश के 14 नगरीय निकाय मन के बीच समझौता ज्ञापन ऊपर हस्ताक्षर करे गे हे। अउ छत्तीसगढ़ सहित देश भर म आज दुर्गा अष्टमी श्रद्धा अउ धार्मिक उल्लास के संग मनाए जात हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।